नमस्कार प्रणाम। आज के हमार भोजपुरी में एगो गजल सुनी जा कि पहिले से और बेसी थेथर बना गइल बा। पहिले से और बेसी थेथर बना गइल बा। अंकल जी लोग के व्हाट्सअप जोकर बना गइल बा। चिंता ता चिता चिता चिंता ता ता केकरा से बात करी केकरा के मान देही। केकरा से बात करी केकरा के मान देही। हर आदमी के नफरत पत्थर बना गइल बा। चिंता ता चिता चिता चिंता ता ता आँखी प एगो चश्मा लागल बा तब वो देखी। आँखी प एगो चश्मा लागल बा तब वो देखी। नशा धर्म के सबके आन्हर बना गइल बा। चिंता ता चिता चिता चिंता ता ता बाबू रे खाली अंकल ना आंटियों से बची है। बाबू रे खाली अंकल ना आंटियों से बची है। व्हाट्सएप ए आंटियन के अजगर बना गइल बा। चिंता ता चिता चिता चिंता ता ता इंस्टा आ फेसबुक पर औरी बहाल बाउर। इंस्टा आ फेसबुक पर औरी बहाल बाउर। गधो यहाँ पे खुद के शायर बना गइल बा। चिंता ता चिता चिता चिंता ता ता के का बनल इ सब से मालूम त नइखे बाकिर। के का बनल इ सब से मालूम त नइखे बाकिर। व्हाट्सएप ए अंकलन के बानर बना गइल बा। चिंता ता चिता चिता चिंता ता ता पहिले से और बेसी थेथर बना गइल बा। अंकल जी लोग के व्हाट्सएप जोकर बना गइल बा। धन्यवाद।